बोल तू। हॅलो। हा? हॅलो। हा, इको, हा, इको कमी कर खालचं माईकचं। हा, ट्रिपल। आणि ट्रिपल द्या। हा। तू चाल, मी दोन्ही बजव। तुझं उपयोग नाही। थांब नी बापू, तारा काही चार माईक फोडला जो पडते। ददनी बजाव वाजू। हा। Hello, hello. बरोबर, ट्रिपल द्या ना मला। हॅलो। सेवा भाया बलायो, तोन हाक मारू सगुणा मावेरी। वा। नजर कार्य मेरी माया एया। सगुण राजो कला निर्गुण कर देखेवाळा सा। वा, वा, वा। सेवा भाया सगुणे भक्ती कीदो करतानी सेवा भाया नाम जिकिर में अमर छ। शाबास। आणि सेवा भाया आज तीन गुणेरो वाजा तमने राम देवो करतानी मारो गोरमाटी समाज। अरे वा। जत जत मारो समाज छ, ओ मारो समाज, ओ तो भगवानेन ध्यान करच, सेवा भायान ध्यान करच की प्रभु। वा, वा, वा। तू दीन दयाळा छी, तारे शिवाय गोरमा तीन दुसरो देव छेनी। आसो संत सेवादास महाराज जन्मी नाथानी। वा, वा। आखिरी कार्य करतानी चलो करतानी सेवा भायारो नाम जिकिर में अमर छ। शाबास। करतानी दी शब्देर में भगवानेन वंदन करू छु। आणि मुने आखिरी कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन सुरुवात। ए हाक मारू आजो मारो हरी। ए हाक मारू आजो मारो हरी। सेवा भाया। वा, वा, वा। गोरमाटी समाज तोन ध्यान करछ। ध्यान करछ रे भिया। डोंगर झाडी रेवाळो समाज। वा, वा, वा। झाडी डोंगरेर माई रेवाळो समाज। शाबास। ई समाज तोन आत्मान करछ। वा, वा। ध्यान करछ प्रभु। आवो। तोन आणो लागछ करतानी हमार महाराज मन पिसा। वा। खेमा धनु आडे, ए तुझे सांगते हमनेन 51 रुपयारो बहुमान छ। सेवा भाया जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज, उंदरे संसारेमा सुखी आणि आनंद रखाड। वा। आणि कार्यक्रमेन सुरुवात। शाबास। आज कोनी? वा, वा, वा। म्हणजे सेवा भाया काही किदो? काही वा। तुम्ही राजा थोडा। हमारे विलास, आसाराम, विलास आसाराम राठोड, वाटूर तांडा, हमारे विलास भाऊ सामती सुद्धा हमारे विजू भाऊन, मारे भाईन, 101 रुपया बहुमान दिनो, जेर बद्दल धन्यवाद। सेवादास महाराज आशीर्वाद है सेवा भाया, याडी जगदंबा तोन वंदन करे, करतानी सेवा भायान वंदन किदे। वा वा। सेवा भायान जुनी राजा वंदन किदो। शाबास। अरबी समुद्रेर माई। अरे वा। जे नाव लंगारो तो नाव। नाव। जुन मोतीर व्यापार कररो तो। वा, वा, वा। सेवा भाया एवढी पासार डाव रमरो तो। हा। आणि सेवा भाया पासार डाव रमतानी। शाबास। हा, जुनी राजा नाव। हा वा। समुद्रेर माई डुबरी ती। वा, वा, वा। जुनी राजा वो सेवा भायान हाक मारो, ए प्रभु। अरे वा। ए दीन दयाळा। हा। तारे बिना मन आधार छेनी। छेई, छेई रे भिया। तोन आणो लागच। हा वा। आणि मार जहाजेन पार लगावो लागच। लागल, लागल। सेवा भाया पासेर डाव रमतो रमतो। शाबास। जुनी राजा नाव लंगावच। लंगावच रे भिया। बस तमार हमार संसारे नाव लंगाई नी काई? बिंदास लंगाव। बस तमार हमार ये संसारे गाडी लंगाई नी काई? लगाव, लगाव। लंगावच पण कना? हा। भगवानेन बलाया जना। जना, जना रे भिया। भगवानेन ध्यान करिया जना। जना, जना। जेव्हा बोंबीचा देठ तुटे, हा, तवा सखा विठ्ठल भेटे रा। जना भगवान आवच कच। आवच, आवच मारा। अंतःकरणे दीप लाय तो भगवान आवच। आवच, आवच। भगवानेन ध्यान करणो लागच। लागल, लागच रे भिया। भगवान आवच। आवच रे भिया। पण आपण बलाचा कना? हा, पेनी साजेनी केरी केरी साजे नी। आपणो बलावणो छ। हा। आपण बलावछा कना? इथे हाव पाणी झडप जना। बस भगवानेन ध्यान कराचा। कराचा रे भिया। आपण बलावछा कना? भेसी दूध देरी जना। आपणो बलावणो छ। बलावणो महाराज। आपण बलावछा कना? कुकडो बांग देरी जना। आपणो बलावणो छ। हा। आपण बलावछा कना? बकरा गमा जाव जना। आप काटे सुकतो। ए, हा। आपण बलावछा कना? हा, आपणे वागडान कोई छोरी देनी जना। तीन तीन बकरा कबूल जाव। आपणो बलावणो छ। हा बा। आपण बलावछा कना? महाराज, एक पातळ हांगणी लागे जना। ठीक है, वो आज न लागी जाओ। काई मत कर। मुंह उचरी पाणी आओ, पातळ हांगणी लाओ, धोरे लाओ महाराज। हमारे गणपत राठोड, हा। इंदुरे सामती सुद्धा आमने ना 21 रुपया बहुमान देर बदल धन्यवाद। आणि वो परमात्मा ध्यान करे छे की प्रभु, वा, वा, वा। हमार गोविंद बापू तारे कना आये छ। शाबास। जेन हमारे तुळशीदास गोविंद जाधव आणि विठ्ठल गोविंद जाधव, दी बेटा, बराबर? वा, वा। हा, दी बेटा। असे दी बेटारो परिवार छोडतानी परमात्मा ती विलंब हो। ओ प्रभु ती विलंब हो। शाबास। आणि ओ परमात्मा ध्यान करे छ। वा, वा, वा। दी बेटा। हा, वा। आणि बेटी दी, वा। काय सुंदर परिवार छ। वा। दी बेटा, दी बेटी। असो सुंदर परिवार घडतानी हमारे बापू चलो गो। चले गो। घडतानी मने विठ्ठल भियारो फोन, हा। तुळशीदास भियारो फोन आयो। वा, वा, वा। महाराज केलागो तमने ना। हा, वा। एक आकणी तांडो। आकणी तांडो। आकणी तांडे मानो लागे छ। ठीक है। कार्यक्रम छ कला बापूरो। वा, वा। अन तो नाव लागे छ। हावनी, हावनी। मग भिया कना? हा। 25 तारीखे तो नाव लागे छ कला। लागल, लागल। अब 25 तारीखे अर्चना असो आवगो भिया, खूप काही फोन लगायो मन। हा, वा। अन फोन भी काही रुसू कीदो कोनी भिया, मग काही कार्यक्रम रू। हावनी, हावनी। ओरे ती काही मत दिचारा वटाय कोनी भियान भी काही कटाळा आवगो भी बा महाराज उठारोच कोनी फोन। हावनी, हावनी। मग कार्यक्रमेन माई बिजी, कार्यक्रमेन माई बिजी। शाबास। अन वतरान माई हमारे शेजारी मध्ये एक डोकरी खरसागी। हा। आणि ओरोई कार्यक्रम आज जावो। आज जावगो। हा, आज जावगो। केरे थे महाराज कत जारे जो करतानी मको नांदेड जाणार छू मामको। चिनी खरं नाव जावगो, नांदेड दे नाव। हा, बरं। एवढी जाण पडे ता। वो घरती फोन लगायचो महाराज, नांदेड फिरेल कोणती काही। हा, कोणी को मग? मको नांदेड जायचं छ। हा। आणि गाडी बुकिंग कीदो छू, जसे गाडी, 30 तारीखेन गाडी आयवाळ छ। वा, वा। हा, गाडी बुकिंग कीदो छू मको, मग पिसा ना भरेन जारो छू। हावनी, हावनी। आणि पिसा भरतानी माऊ छू मको, हानु करतानी के एवढी दिगराई छू। हावनी जा। तरी भी फोन लगाले महाराज कत सो की कार्यक्रम नाव मेलो बा मको। कोणी डिझेल मळरो कोणती मको, आरेचा मको। डिझेल चंदाई जनी ती। हालो कोणी को मग। हा। माई एवढी कार्यक्रम नाव गो छू मको। वा, वा। आणि सवार प्रभाती आऊ छू करून को छू। हा। तर वो भगवान ध्यान करेल छ। प्रभाती जाव तो टिरकी खा जाव छ। भगवान प्रभु ध्यान करा की प्रभु। हा। तारे सवाई गोरमाटी समाजेन भगवान छेनी। छे, छे रे भिया। करतानी विठ्ठल भियार खूप काही हमने ना। वा, वा। खूप काही फोन आयो। शाबास। आणि उंदरो बोलावणो हुयो। हुयो, हुयो। करतानी उंदरो शब्देन मान देतानी हमा ते लगे सावगे। वा, वा। विठ्ठल भिया केरो 25 तारीखेन आयल छ। हा। मको भिया आऊ छू। कतराक दोचो? आपला अंडा गुजरात पोटली सारा छे। खाले पाले आवडे जागा तो? पिसार वात छे रे। वेंडो छी तू। अंगस पाणी पडरो छू जदी। लोकन पेरणी पिसा मळरे कोनी, आपण तरी ठीक छे। तू काही? बारे बार भाग जारो तरी। अनुवाद छेनी हो। हा। पण वो भगवान ध्यान करे छ। वा, वा, वा। करतानी विठ्ठल भियान को म भिया मको आऊ छू। शाबास। करतानी उंदो शब्देन मान देतानी मा आवगो, म काही आवडा मोठो ज्ञानी महाराज छेनी। महाराज छे। आता नवाहाती तांडेर माई मार सतत सेवालाल जयंती कार्यक्रम होच। वा, वा, वा। 3 ते 4 वर्ष वेगे माई नवाहाती आऊ छू। हा। आणि नवाहाती सुद्धा कार्यक्रम हे परिसरे भक्कम पडगो मा। एवढी ते औरंगाबाद, कन्नड, चाळीसगाव, खान्देश आतेन जाऊ कराचा। आवनी, आवनी, तमार तांडेर आजूबाजू से फरगे। तमार तांडेर आजूबाजू से फरगे। सगळे लुटन झल्ले गे, खाली तमार तांडो रेगो। लुटे ना करो पाणी पडगो। काई केवू कर बडा छोराई। करवा छेनी रे। हा, नाव मत कर। हा। हा, मन लुटेन आयो कोनी? वा, वा। आणि मग ओतरा काही ज्ञानी महाराज छेनी। छे महाराज छे। मग समाज प्रबोधन करेवाळो छू। नानक्या सो। आणि मग नानक्या सो छू। काले नियो दाद दवाखाने मध्ये वटान लायचा। 25-30 साले डंगरा आयो तुम बारक्या सो बाप। हा? हा। मग काही ओतरा ज्ञानी छेनी। छे, छे। मग काही ओतरा पंडित छेनी। छे रा। मग काही ओतरा विद्वान छेनी। छे। पण एक समाजे सारू। हा। समाजे जो जो लागस। वा, वा। उ कार्यक्रम तमार मुंड्या करेवाळो छू। आवनी, आवनी। आणि मार समाजे कुछ मन महाराज भी केर छे। और महाराज को मत। हा। बस काही भीक मांग्या का काही? हा, परभाती तो काही केन हाकारा मावा। ए, हा? साधा भोळो मनक्या छू। वा, वा। तमार सरीको छू, काही म महाराज छेनी। छे, छे। करतानी भजने दिने जो भेट हमारे नारायण मानसिंग चव्हाण इंदु सामती 51 रुपया, शिवाजी, आनंदा जाधव, येंदूर सामती 51 रुपया आणि हमारे संदीप दामू जाधव, येंदूर सामती सुद्धा हमनेन 51 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराज या नाव आठवणी करतानी, ए प्रभु, वाह, वाह। गोविंद बापू तारे कन आये छ। शाबास। एन पुन्हा रूपी निकालो जन्म द। अरे वाह। बेरोजगार कार्य शेवटी घडी दासो वंदन करन। हा। थोडीशी एक वेळा मी भगवानेर भजन करू छु। वाह, वाह। आणि शेवटी ध्यान देन सांभळ दासो वंदन कर, मुंडे कार्यक्रम सुरुवात छ। वाह, वाह। बस ओ परमात्मा ध्यान करेल छ। वाह, वाह, वाह। हा, संत के भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस घेण्यासाठी ना। भजन कीर्तन कशासाठी? भवसागर पार करण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? मनोरंजन करण्यासाठी भिया। भजन कीर्तन कशासाठी? धंदे बिघडण्यासाठी। भजन कीर्तन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात टाकून सकाळी घरी जाण्यासाठी। पिसार वात छेनी विजू। हा। हो? हा? पिसार वात छेनी। का? पिसा, पिसा कमत। पण चायनी काही? चायनी काही तो ना? पिसार वातच करे छेनी। हा, का? लिखो कोनी? घरी आव कसो दखाय? हा, हा। पार तांडेर माई आवगो। वा, वा। घरेम झेलले। हा। घरेम चले गे। चले गे। हात मुंडो धोईन पाणी दे दिने। देना गे। एन कच सन्मान। हा। एन कच मनक्यार इज्जत। इज्जत। एन कच मनक्यारो प्रेम। वा रे वा। घरेम झेलले गे। लेगे। चा दे दिने। हा। बाई आतानी जेवण वाढ दिनी। वाढ दिनी। तमार तांडेन देखन मार पेट दाबो। पेट दाबो। हा। बाटी खातोच कोनी तू। बाटी खातोच कोनी। मग बाटी खातोच कोनी। कशेन खाई, छोटले दाबन डिगे, कशेन खायन गो। आणि भजन वेळ बादच खाऊ छु। हा। भजन वेळ बाद जेवण करू छु मग। वा, वा, वा। जेवण छेनी। जय, जय। करतानी स्वयंपाक वाढ दिनी, स्वयंपाक खरा दिनी, अतरा सन्मान सत्कार करतानी असो सुंदर असो तांडो। वा, वा। सेवा भाई तांडेर माई तार व। हा। पग पडेदा आणि असे तांडेर माई तू व सेवा भाया कन वंदन करन। शाबास। आज हमार बापू चलो गो। चले गो। आज वा, वा। दी बेटी रो बाप। हा बरा। दी बेटा रो बाप। वा, वा। दी बोडी रो ससरो। शाबास। आणि दी जमाई रो ससरो। वा, वा, वा। आज ए घरियाणी माईती जाधव परिवार माईती चलो गो बाबा। चले गो। आज ओ परमात्मा ध्यान करेल छ। वा, वा। की हमारे बापू तारे कन आये छ। वा, वा, वा। एन पुन्हा रूपी मणक्यारो जन्म द। दर भिया। पंडू राजा 99 यत्न किदो। अरे वा। तरी पंडू राजान सुखेर जाग मळी कोनी। वा। पंडू राजा 99 यत्न किदो, नारद आतानी पंडू राजान मळगो, पंडू राजा केलागो, म वेला भोगरो छु। शाबास। नारद केलागो, वेला एरसाल भोगरो छी केलागो, का? का? तू देन आता बेटो छी। हा बरं। पण तार एक यत्न शिल्लक रेगो छ, देन रासू यत्न कच केला। उ रासू यत्न तार पाची बेटा किदे कोनी। वा, वा, वा। करतानी तोन भोगणो पडरो छ। हा, वा। बस मार बेटान जान कुण किय? हा। ये पृथ्वी तले हस्तिनापुरी नगरी कुण जाय? जाय। पण कुण जातानी किय तो नारद मुनी केलागो म कूछू। शाबास। पण बेटी बेटा करच की न करच? वा, वा। नारद मुनी पाची बाई कन आवगो। आवगो। पाची बाई केरो छ की तार बाप संदेश दे मेलो छ। हा, वा। आणि एक यत्न शिल्लक रेगो छ। वा। आणि उ यत्न करेरो यत्न। करे यारो। पण आसो भगवान। हा, वा। पण बादे माई पाची बेटा यत्न किदे। किदे। जो दोई बेटा और बापेर यत्न कररे छ। वा, वा, वा। ए प्रभु मार बापेन सुखेरी जाग मळो करतानी अन्नदान कररे छ। शाबास। करतानी भगवानेन वंदन किदे। हा। आणि आगे कार्यक्रम सुरुवात छ। वा, वा। ले ये ना आयो सरदार। वा, वा, वा। ले ये ना आयो सरदार। जीवन मारो जायन छे। एक एक येवनीमा कोटीरो फेरो। वा, वा, वा। नाटक करतानी भिया जनम मळो। मळो रे, नाटक करतानी भिया जनम मळो। एक दन मनक्या मरण जायेरो। बोल, बोल। खाली हात आयो, खाली हात रेवाळो। ए वा, वा, वा। क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया था, हाथ पसार कर जाएगा। असो जीवन परमात्मा दिनो छ। वा, वा, वा। आज बापू शिकवाडी देरे कारण माहिती? शाबास। आज दोई बेटा, दोई बेटी, कन बेटी छ। अन बापून चारी वडी एम घेर लिदे छ। वा, वा, वा। एम घेर लिदे छ, बापून बाजे वतार नाके, वतार नाके। हमारे संजय उत्तम राठोड, हा, हमारे विजू भाऊन, विजूजीन करीन 51 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारे विश्वनाथ राठोड, शुभ सावरगाव, जमाई इंदुरे सामती हमारो ससरो तारक भगवान सुखेरी जागा द करतानी 101 रुपया बहुमान छ। संतोष किशन जाधव, इंदु सामती 101 रुपया बहुमान छ। आणि हमारे प्रधान आता आसाराम चव्हाण, रेवा हदगाव, इंदुरे सामती सुद्धा आपणेन 101 रुपया बहुमान छ। जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराजेर आशीर्वाद, सेवादास सद्बुद्धी द, याडी जगदंबा वंदे संसार सुखी रखा। करतानी चारी वडी बापून बाजरे वतार नाकेच। वा, वा, वा। चारी वडी ती एम उबर गेच, एम उबर गे आछा। चारी वडी एम उबर गेच, काही केरेच। शाबास। बापू तो जायेर छ। हा, बरा। शेवटेर क्षण छ कलातार। वा, वा, वा। तो काही केरेच केद। हा। अरे बापू, हमारे गोविंद बापू काही केरो छ।